साइंस क्लास सतो बाबारो सबक़ु ॾहों मुख़्तसिर सवाल शॉट कोश्चन्स ऐं चन्ना स्कूल में भली कार अॼु असां पंहिंजे लेक्चर में मुख़्तसिर सवालनि खे शॉट क्वेशन्स खे जवाबु ॾींदासीं मश्क टीं आहे हेठनि सुवालनि जा मुख़्तसिर जवाबु ॾियो ऐं मश्क चोथीं आहे हेठनि सुवालनि जी तफ़सील सां वज़ाहत कयो मश्क चोथीं खे असां ॿिए वीडियो लेक्चर में हल कंदासीं मश्क टीं जेका आहे उनखे असां ही जेके छह सुवाल आहिनि हर हिकु सुवाल जो मुख़्तसिर जवाबु ॾींदा हलंदासीं ऐं वरी उन्हनि खे ॿीहर सम्झण जी कोशिशि कंदासीं त जीअं वधीक उहे मुख़्तसिर नमूने सां असांजे ज़हन में समाइजी वञनि सुवालु नंबर पहिरियों आहे कहिड़े क़िस्म जो तारो पंहिंजी ज़िंदगी ऊंदाहे घार ब्लैक होल जी सूरत में पूरी कंदो आहे त इन जो मुख़्तसिर जवाबु ई आहे हिकु लाइन में वॾे माए वारो तारो हिते सिर्फ़ु असां हिनखे कहिड़े क़िस्म खे कटींदासूं असां लिखंदासीं वॾे माए वारो तारो पंहिंजी ज़िंदगी ऊंदाहे गवर जी, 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 जी।, जी सूरत में पूरी कंदो आहे फुल स्टॉप ॾींदासीं इहो हिकु लाइन जो जवाबु बि लिखी सघिजे थो सम्झण जे लाइ हीअ ॻाल्हि तव्हां ॿुधो

सवाल नंबर ॿियो आहे नूरी साल लाइट ईयर छा आहे असांजे ई किताब में हिन जो जवाबु लिखियलु हुयो छा तव्हांखे ख़बर आहे नूरी साल मुफ़ासिले मापण जो हिकु यूनिट आहे उहो वक़्तु मापण जो यूनिट हरगिज़ु न आहे जेकॾहिं को माण्हू रोशनी सां गॾु उन जी स्पीड सां पूरो हिकु साल लाॻी हलंदो रहे याने टे सौ ॾींहं ताईं त जेको मुफ़ासिलो उहो माण्हू तय कंदो तंहिंखे हिकु नूरी साल चइबो मिसाल जे तौर ते हीउ सिज जी रोशनी हितां निकिती इहा टे सौ पंजहठि ॾींहंनि में केसी ताईं पहुचंदी त ता हाणे इनखे असां हितां खां हेसी ताईं जेको उहो मुफ़ासिलो तय थियो उनखे असां चवंदासीं नूरी साल मिसाल जे तौर ते ॾिसो हीउ सिज मां रोशनी निकिती आहे हिते पहुती आहे धरतीअ वटि हाणे धरतीअ ताईं इहा जेका रोशनी पहुती आहे इनखे तव्हांखे ख़बर आहे त तक़रीबन अठ मिंट लॻंदा आहिनि याने सिर्फ़ु असांजी घड़ीअ जा अठ मिंट पर इहा रोशनी हितां खां इहा अॻिते वेंदी लाइट ईयर जी सूरत में त किथे वञी पहुचंदी हिकिड़े साल में टे सौ पंजहठि ॾींहंनि में जेतिरो मुफ़ासिलो रो इहा रोशनी तय कंदी उनखे मुफ़ासिले खे असां चवंदासीं लाइट ईयर सुवालु नंबर टियों आहे ऑस्टरिज़म जी वस ॿुधायो ऑस्टरिज़म जो मतिलबु आहे तारनि जो मेड़ु साइज़ में इहे कांसीलेशन खां नंढा थींदा आहिनि ऐं के वॾा पिणु मिसाल जे तौर ते हीअ कॉन्स्टीलेशन आहे अरसा मेजर उन जे अंदरि ॾिसो हीअ सतनि तारनि जो जेको मेड़ आहे उनखे बिग डिपर जो नालो ॾिनल आहे इहो साइज़ में नंढो आहे हिन कॉन्स्टलेशन खां पर कंहिं कंहिं वरी जेकी ऑस्टरिज़म थींदा आहिनि उहे हिकिड़ी कॉन्स्टलेशन खां क्रॉस करे ॿी कॉन्स्टीलेशन ताईं ऐं टीं कॉन्स्टीलेशन ताईं पिणु पहुचंदा आहिनि त उहे वरी कॉन्स्टीलेशन खां साइज़ में वॾा थींदा आहिनि सो ऑस्टरिज़म जो मतिलबु आहे तारनि जो मेड़ु सवाल नंबर चोथों आहे कंहिं बि तारे जी चमक कहिड़ियुनि हालत ते दारो मदार रखे थी तारे जी चमक मुख़्तलिफ़ सबबन या हालत ते दारो मदार रखे थी मिसाल जे तौर ते तारे जो गर्मी पदु टैम्परेचर हाणे ॾिसो असां इहो पढ़ी आया आहियूं त ब्लू कलर जा सितारा आहिनि उहे सभ खां वधीक हॉटेस्ट स्टार्स हूंदा आहिनि ऐं जेके सितारा थियनि था उहे वरी था में थधा हूंदा आहिनि ॿियो जेको सबबु आहे उहो ज़मीन खां मुफ़ासिलो ज़मीन जेको मुफ़ासिलो तमामु सिज जेको तारो जेको आहे ज़मीन खां जेतिरो घणो परे हूंदो ओतिरो असांखे उहो घटि चमक वारो नज़र ईंदो जेको तारो ज़मीन जे वेझो हूंदो उहो वरी असांखे वधीक चमक वारो नज़र ईंदो आहे टियों जेको सबबु आहे उहो आहे तारे जो कदबुत साइज़ सितारो जेतिरो वॾो हूंदो ओतिरो वधीक असांखे चमक वारो नज़र ईंदो ऐं सिज जेतिरो तारो नंढो हूंदो साइज़ में ओतिरो असांखे उहो वरी घटि चमक वारो नज़र ईंदो आहे चोथों जेको सबबु आहे उहो आहे रुकावट या विच में ईंदड़ शयूं जेकॾहिं ॿ तारा आहिनि ऐं जो सो ॿिन्ही जो हिकु जेतिरो आहे ज़मीन खां हिकु जेतिरे मुफ़ासिले ते परे आहिनि गर्मी पदु आहे उहो बि बराबरि आहे उहे कद में बि बराबरि पर हिकिड़ो तारो असांखे घटि रोशन थो नज़र अचे ॿियो असांखे रोशन नज़र थो अचे उनजो सबबु हीअ बि थी सघे थो त जेको घटि असांखे रोशन नज़र अचे थो उन जे विच में ऐं असांजे अखियुनि जे, जे विच में कुझु शयूं अची थियूं वञनि डस्ट या गैसूं अची थियूं वञनि उनजे करे रोशन नज़र ईंदो बाक़ी हूअं पाण में उहे ॿियनि टिनी शयुनि में बराबरि हूंदा आहिनि तंहिंजे रुकावट या विच में अंदरि ईंदड़ जेके शयूं तारे जी चिमक ते असरु विझंदियूं आहिनि सुवालु नंबर पंजो आहे हिकु मिलियन में केतिरा मिलियन्स हूंदा आहिनि सिम्पल जवाबु ई आहे हिकु बिलियन में हिकु सौ मिलियन हूंदा आहिनि तव्हांखे इहा ख़बर हूंदी त हिकु मिलियन उहो अददु आहे जंहिंमें हिक जे अॻियां छह ॿुड़ियूं हूंदियूं आहिनि जीअं हे हिकु लिखियलु आहे हेॾां तव्हां छह ॿुड़ियूं ॾेई छॾियसि यानी ॾह लख अञा हिनखे ईअं चई सघूं था त हिकु हज़ार वारो अददु हिकु भे हिकु हज़ार भेरा ॻाइण सां हिकु मिलियन वारो अददु ठहे थो जॾहिं त

शार्ट फार्म में असां हिनखे सी एम बि लिखंदा आहियूं यानी कास्मिक माइक्रोवेव बेकग्राउंड रेडिएशन साइंसदाननि जो ख़्यालु आहे त हीअ हिकु क़िस्म जा शाह आहिनि जेकी बिग बेंग जो पड़ाॾो आहिनि बिग बैंग वक़्तु इहा बचियल तवानाई आहे वक़्तु गुज़रण सां इहे थधा ऐं कमज़ोर थी विया आहिनि माइक्रोवेव जी सूरत में मिलनि था असांजी मश्क नंबर टे हेठियुनि सुवालनि जा मुख़्तसिर जवाबु ॿुधायो छहनि सवालनि ते इते पूरी थिए थी वरी हाज़ुरु थींदासीं पंहिंजी मश्क नंबर चारि सां हेठनि सुवालनि जी तफ़सील सां वज़ाहत कयो तेसि ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल